कामधेनु समुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्चापया स्नानार्पितं मम भूर्वाश्वा श्रीमृत्युञ्जयाय नमः श्रीत्रयम्बकायै नमः शुद्धवालो मणिवल्कना श्वेताः श्वेताक्षे रुणस्थिरतुराय पुष्पते कर्णाय मृदुराद्रानभो रूपा पार्जन्य स्वाहा श्रीधरे स्नानं समर्पयामि श्री मृत्युञ्जयायै नमः पुनः शुद्ध स्नानं समर्पयामि ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवल्कना श्वेताः श्वेताक्षे रुणस्थिरतुराय पुष्पते कर्णः यमृदुराद्रानभो रूपा पार्जन्याः घृताश्च यो अन्यघृतास्तोघृतप्रसादाम अनुष्वदमा वहमाद्यन्त स्वाहा घृतं भृगवं भक्ष्यहव्यं पूर्वाश्व श्रीमृत्युञ्जयाय नमः घृतस्नानं समर्पयामि शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवल्कना श्वेताः श्वेताक्षे मधुबातोरितायते मधुचरन्ति सिन्धवः नामाध्विनः सन्तो सदे मधुनक्तो मधुदौ पार्थिकुङ्ग्रजः मधुदौ स्तोनः वेदः मधुमान्नो वनस्पतिमा कुङ्चोर्यः मारुङ्ग भवन्तु नः भूर्भुवः श्रीमृत्युञ्जयायै नमः समर्पयामि भूर्भुवः श्रीमृत्युञ्जयायै नमः कुङ्ग्रसे समाहितः अपाकुङ्ग्रसे सायोरसगृहाणोत्ताङ्गुं गृहीतन्द्राय तं जुष्वामरेशायनिद्राय जुष्टम् ॐ इक्षुसारसमुद्भूतां सर्गदां पुष्णां शुभां मालापहारिकां दिव्यस्नानार्थं प्रतिगृहीतां श्रीमृत्युञ्जयान्यं जलं समर्पयामि भूर्भुवः श्रीमृत्युञ्जयानिदं स्नानार्थं प्रतिगृहीतां भूर्भुवः श्रीमृत्युञ्जयाय नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवल्कना श्वेताः अगुंक्षुनाते अगुंक्षो प्रचितां परुका परोहो गन्धस्तेषामवतो मदोरसाय अक्षुतां भूर्वाश्व श्रीमृत्युञ्जयायै नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि पुष्पते कर्णाय मृदुरोद्रानभो रूपः गणपति गुंघवामहे प्रियाणां त्वा प्रियपति गुंघवामहे निधीनां त्वा निधिपति गुंघवामहे वशो ममाहम जानिकृतम त्वमजासि गर्वधम् नन्दीश्वरायै नमः श्वेताक्षे रुणस्थिरतुराय पुष्पते कर्णः यमृदुरोद्र